अवकाश फरन मळेनी। गमालेन लास्टिंग रो जेर माई काई अर्थ छे। अबे काई छ जको ई लास्ट चांस। अबे आपण कतरी देख लारे होणा, हम बोर्डिंग माई उमाई जामा जना, SC लिस्टेर माई से चोक्कस गोरमाटी छे आपणे तेथे। सिलेक्शन करे जना भी आपण तांडे छे, सारी तांडे छे, आपण BSNL रगे, कुण रगे, मेरिटेन जापा वेते जना। जेर सारू ई समाजेर माई आपण सान वेणो, ये समाजेर माई आपण भी विद्यावंत वेणो, अन आपणे अवकाश मळणो कन तो आपण जनगणती काई वेरी देख, आपण वळमिसराती काई वेरी देख, ओन आपण एक माणसे भी न हुताव। आपण तरी कोनी, आपण सगासेण बंधू बळग, आपण दुसर तांडे कुण कुण तुले, वनेर भी शेअर करणो। जतरा जापा गोरमाटी ताकन काचा, वतरा फायदो। जे भेसी जापा दूध काढाचा, वतरा आपणेन फायदो छ। आणि जे तिथे को काई छ, आपण समाजेर काई काम छ, ई समाजेर काई कार्यक्रम छ, येन आपण काई तातू तप्पदे करणो। आणि ओर माई जको काई छ, अशोक नायकेन आणि सतीशेन घण अभिनंदन छ मन। का कन कतो हम जबाबदारी लेन घर घर हिंडतानी सेम करामाचा कतानी करन तेन हमेन काई आश्वासन दिने। ई भारी संतोषेर बात छ। आपण अजी कुण कुण रेवे देख, नायक केरो जो गोवाम कुण कुण छ, या महाराष्ट्रेम कुण कुण छ, आपण नोकरीवाळ कुण कुण छ, केर केर भाईपणा कत कत जामेले छ, सेर आधार कार्ड मंगालेणो, सेर वोटर ID मंगालेणो, सेर ration card काई लॅप्स वेगे देख, वनेन भी जको काई जनगणती वाळेन वतावणो, ई देखी असो कार्ड छ, वनेर माई जको कोई करेवाळो छेनी, ओती जको जनगणतीम जापा करो कन केन। आपण अतराज कोनी, आपण आजूबाजू तांडेवाळे, आपण कतेतानी आपण बंधू बळग नगा सगासेण तेरे चेंज भरतानी। ये असो काम किदे कन कतो, ये समाजेन जोड जो वच, म काई करू कतानी मारमट गो, तू काई करू कन तारतू दगर गो कतो, तुरी लकडी एक री कतो तूट जास। पण तुरी लकडी एक मुठी भेळेन तोडो कतो तूटेनी। जेर सारू जको काई छ, आपण एक मुठी वा, एक वगट वा, एक वगट वेतानी काई काम किदे कन कतो आपण सक्सेस वाचा कन कतानी केतो। या जको काई छ, एक गद्दान अन एक कुत्रा दोई जिद्द माररे कच। एक गद्दान एक कुत्रा दोई जिद्द माररे कच। कुण धासन आंग आवच, ऊ जको राजवाडो करणो ये गामेरो कतानी। जरा कुत्रा पडपडन हासे कच, ई गद्दा मार जोडी कूद हासे रे, काई वेंडे लोक छे ये कतानी करन केन। जरा जको काई छ, वे भी वा, धासन लगाड कतो धासू चू म कन गद्दा केनाको। गद्दा केनाको, अन कुत्रा भी धाटो, अन गद्दा भी धाटो, ये गामेती आंग कनार तांडे तांडे जावा जरा कुत्रा अन कुत्री कुत्रा झल्ली दे। हब्बा हुब्बी कन फाडा फाडी कर देगे। ये कुत्रान थामना के होत। कुण थामे? कुत्रान कुत्रा थामो। गद्दा कोई कोनी थामे। ई गद्दा सावकाश, सावकाश धासन जान सेर आंग डगर गो, अन ऊ राजवाड किदो, जू जको काई छ हमार गोरमाटी माई वेरी छ, हमारे लोग हमने खून ताणी जको काई छ, आज ताणी होटो वेरे छ। बीजापुर जिल्लाम सेती जापा गोरमाटी करन कोचो, MLA एकी छे, MP एकी छे, का छे कन कतो ई कुत्रा का एक एक खेचरो जुए, जू जको काई छ आपण आपण खेचा खाची करतानी एक वेरे छा, समाज अतरी जोई, बरे आपण तांडो समाज छेनी, जगत अजी मोटो छ, अजी आंग बेडणो, आपण से सान वेणो, अन शिक्षण काई छ बे, शिक्षण अब येती आंग हेचिन वत बेडो कन केतो वो, 12 दाड़ेर माई सारी कर्नाटकेर 50 लाख गोरमाटीन जनगणती करेन साध्य छ काई? 50 लाख, 5 लाख पकडन करेन वेनी। वो काई प्रॅक्टिकली करमेले जेन मालम रच, येन काई मालम। जको काई 12 दाड़ेर माई कार्यक्रम वेनी, अन ओर सारू जको काई छ, सवार हम 14 तारीखेन जको फरन, ये नागमोहन दासेन भी जको भरणू कतानी केन हमार अकेडमीर अध्यक्ष हमें भी एक प्लान घालेन जारे छ। सवार काई बीजापुर लीडर काई छ, तम सेज जाओ, जातेर अळी उळी प्रश्न छ। एर माई अगर आपण आचे तरीकाती करलेन जे कन कतो आपणेन आचो छ। से गमाले ताणी म घणो बडा, तू घणो बडा कन कताई काई कादे, जेर माई अर्थ छेनी। कोरी कोर आपणेन घण सावकार कन के आपण खरो खरो सावकार छेनी। बरे पेरा जको लता कवडा सावकार छ, आपणी वाके सावकार छ, वतरी आपण खरो खरो सावकार छेनी, काई छ आपणे? खरगे सारी कर्नाटकेन मोल लेले जतरी छ। हाँ, मुनियापार काई कम छ, अतरा छ, आपणो कुणसो छ असो, हमारो गॉडफादर छ कन कतानी कुण छ? कोई छेनी। वो कुतरार साकी कन कदे, जू जको उमेश जाधवेन पटकतानी होटो लेलेन डिग्या छ, एक गोरमाटी लीडर होतो जन। जेर सारू, म काई करू छू, आज जनगणती वेणो, आपण बेटबेटा नाती पोतेन, आपण समाजेन आचो वणो।